सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। दुनिया के सबला बड़गर परिवार के मुखिया मिजोरम के जियोना चाना के 76 बच्छर के उम्र में मौत हो गई। उनकर परिवार में 180 से बेसी सदस्य हथन, जकरा में जियोना चाना के 38 गो पत्नी, 89 गो बेटा बेटी, 14 गो बहू, 33 गो पोता पोती और एगो परपोती शामिल है। मिजोरम के मुख्यमंत्री जोरमथांगा कहलका है कि जियोना चाना के गांव बकटाबंग तलंगनूम उनका बड़गर परिवार के चलते विदेशी पर्यटक के अपना तरफ खींचा है। बिहार के शिक्षा मंत्री विजय चौधरी कहलका है कि अगला महीना से क्रमवार खोलल जाए स्कूल कॉलेज। अपन देश में पिछलका 24 घंटा में 80,834 गो कोरोना संक्रमित भेटैलन। पिछलका 24 घंटा में 3,003 गो कोरोना संक्रमित के मौत के भी खबर है। अपन बिहार में पिछलका 24 घंटा में 487 कोरोना संक्रमित भेटैलन, जबकि 8 आदमी के मौत के खबर है। 3 ट्रक चाइनीज सेब पुलिस बरामद गए, साथे साथे 8 गो तस्कर के भी गिरफ्तार कैलक। ई बच्छर भी जुलाई में सरकारी कर्मी के डीए न भेटा सके है। लोजपा में चिराग पासवान के खिलाफ होयल बगावत, 5 सांसद उनकरा से अलगे हो गलन। पशुपति कुमार पारस के चुनलन अपन नेता। लोजपा सांसद जदयू में शामिल हो सका था। जनाधिकार पार्टी पूरा सूबा में निकालल सरकार के खिलाफ न्याय मार्च। तेलंगाना के वरंगल स्थित एगो पुस्तकालय के देल गेल बुक सेल्फ से मुंबई के घाट कोपर में एगो कार 26 सेकंड में जमीन के नीचे समा गलक। टीएमसी में फिर से लौट सका थन राजीव बनर्जी। दिल्ली दरबार में पहुंचलन है पायलट। रोहिंग्या शरणार्थी के दिल्ली स्थित कालिंदी कम मेट्रो स्टेशन भी 50 को झोपड़ी में आग लगे से झोपड़ी जल के खाक हो गया। जमशेदपुर के एगो डैम में 11,000 बिजली के तार गिरे से 5 गो लइकन के मौत के खबर है। यूरोपीय संघ परिषद प्रमुख चार्ल्स मिशेल कहलका है कि सभे के टीका दिलावे लेल एक साथे आथन G7 के सदस्य। 12 बच्छर से काबिज इजरायली प्रधानमंत्री नेतन्याहू के जगह पर नफ्ताली बेनेट बनावल गलन इजराइल के नया प्रधानमंत्री। चीन के हुबेई प्रांत के सियान शहर में गैस पाइप फटे से 12 आदमी के मौत हो गए, तब 138 आदमी घायल हो गए। कोलंबिया के एगो कोयला खदान में आग लगे से 12 मजदूर के मौत हो गया। पाकिस्तान भारत समेत 26 देश के यात्रा पर लगौलक रोक। जापान में ओलंपिक के देखाई टीकाकरण तेज कर दिल गया। 3 रोज पहले ही पहुंच गया गया जी में मानसून। वज्रपात होवे के संभावना ऐसा मौसम विभाग कहलका है। गया मगध मेडिकल कॉलेज में आज से शुरू हो सका है ऑक्सीजन प्लांट। मगध विश्वविद्यालय बोध गया के मूल प्रमाण पत्र निर्गत न करे के चलते बीपीएससी में 27 गो अभ्यर्थी के भविष्य अंधेरा में लटक गलक। सड़क दुर्घटना में गौरी कन्या मध्य विद्यालय मानपुर के प्रधानाध्यापक राष्ट्रपति पुरस्कार से सम्मानित डॉक्टर प्रबोध कुमार के मौत हो गया। अब कुछ खेल के समाचार। फ्रेंच ओपन के खिताब दुनिया के नंबर 1 खिलाड़ी नोवाक जोकोविच जीतला। दोसरका टेस्ट में न्यूजीलैंड इंग्लैंड के हरा के सीरीज 1-0 से जीत लेला। यूरो कप में इंग्लैंड क्रोएशिया के 1-0 से आओ बेल्जियम रूस के 3-0 से हरेला। यूरो कप के एगो मैच में डेनमार्क के खिलाड़ी एक्सीसन मैदान पर बेहोश हो गए। 90 मिनट तक खेल रोके पड़ा। बाद में फिनलैंड ई मैच में डेनमार्क के 1-0 से हरा दिलक। कायली मैकओन 100 मीटर बैक स्ट्रोक में बनौलन विश्व रिकॉर्ड। जहां तक मौसम के सवाल है, मानसून बिहार में आ गलक है। मानसून के साथे पानी तो बरसी थे, बाकी जगह जगह वज्रपात के संभावना है। मौसम विभाग अलर्ट कैलक है। कोरोना से बचे लेल मुंह और नाक पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथे, दिन में कम से कम 5 बेर निमन से हाथ धोथे। चली चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।